बेटा, कहाँ हस गो? काय ते में गा? कोई तन जाय रेहेंव घूमे ला, तहन तो चिल्लाइच बुता। का होगे ते में गा? बाबू रे, जब ते बेटा वाले होबे ना, जब बाप बनबे तब तोला समझ में आही। हाँ, बाबू रे, ते अइसने घूमत फिरत रथस, तोर माँ हा घर में चिंता फिकर करत रथे, कहाँ गे होही लइका हा कहिके। बाबूजी, मैं कहाँचो नइ गे रहेंव गा, हमर गांव में आज जयंती मनात रहिस हे, उही तन महूँ देखे ल गे रहेंव। अरे, घर में खाना बना के देखत हे तोर माँ। अच्छा, मैं खाना नइ खाय हँव, मोर माँ खाना खाय देखत होही। चल जाबो। चल जाबो त। डोकरी। आई, आगे सियान। आगे हो। टूरा कहाँ हे वो? एक खीसा म धरे हँव। तो लज लगे। कभू बने सोझ गोठिया लेते अटिया हा। लइका के नाम ला लेथँव बहिनी, एकर पारा गरम हो जा। देख, खीसा म धरे, बने गोठ गोठियाथस ते हा। त अति जाड़, जवान मनखे तोर आँखी म नइ दिखे अंधरी। त तेती नइ अस। देख, देख कइसे भागथे। तुर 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 भागथे हा। अउ देखथस मोर डहर ला, उकर रा चुपचाप। ऐसा है मेरा परिवार खतरनाक। बेटा कृष्णा। का होगे माँ? कस बेटा, अतेक बड़ बाढ़ गे हवस गा, कतेक दिन ले घूमत रहिबे बेटा? बेटा, ये संगत साथी मन काम नइ दे गा, कोई डहन जाते बेटा, दू पइसा कमा के ले आते गा, ते सुख से तोर बाबू संग जिनगी ल पहा लेतेन कहिथों कृष्णा। सुनत हस माँ? हाँ गा। आज हमर गांव में जयंती मनात रहिस ना। हाँ। त उही तन महूँ घूमे ल गे रहेंव। हाँ बेटा। त संगवारी मन गोठियात रहय। काय कहत? गांव में कुछु काम धंधा चले नइ जी। हाँ। त मन शहर कमाए जाबो कहिके अपने अपन गोठियात रहय माँ। आई। महूँ हमर घर के गरीबी ला देखथों, महूँ शहर कमाए जातेंव, एक दू पइसा कमा के लातेंव, हमर घर के जिनगी चलतिस कहिके सोचे हँव माँ। आई, ते शहर कमाए जाहूँ कहिथस गा? हाँ माँ। बेटा, शहर कमाए जाहूँ कहत हस गा? तोर बाबू संग गोठिया ले कृष्णा, मैं तोर कपड़ा त जोर के लावत हँव बेटा। ठीक हे माँ। बाबूजी। का जी? मैं हमर गांव के संगवारी मन सन रायपुर शहर कमाए ल जाहूँ कहिके सोचे हँव बाबूजी। कहाँ जाहूँ कथस बेटा? रायपुर शहर बाबूजी। बाबू रे, अरे हमन तोर माँ सन तो पानी पसिया पी पी के, पी पी के हमर जीवन ला इही गांव में गुजार दे रहेन बेटा। हाँ बाबूजी। लेकिन हमन शहर नगर के शकल ला नइ देखेन कृष्णा। नइ देखे हँव बाबूजी। वास्तविकन में कृष्णा, जब तक गांव ला छोड़ के बाहिरी लोग ह नइ जाए ना, ओला दुनिया के हाव भाव पता नइ चले कथे कृष्णा। नइ चले बाबूजी। वास्तविकन में बेटा, आदमी के जीवन में चार सुख रहना एकदम जरूरी हे बेटा। अइसे का सुख हरे बाबूजी? पहला सुख हे निरोगी काया, अउ दूसरा सुख हे घर के माया, अउ तीसरा सुख बहू सभ्यता नारी, अउ चौथा सुख बेटा, बेटा हो तो आज्ञाकारी। वाह बाबूजी, बहुत अच्छा बात ले बताए बाबूजी। जेकर बेटा आज्ञाकारी हो जाए, समझदारी आ जाए ओला, वो घर हा स्वर्ग के समान हो जाथे बेटा। हाँ बाबूजी। मैं तोर इच्छा ला नइ तोड़ों कृष्णा, ते जा, हम तो तिहार बार तो ये सब मना के उरक गे, घर में काम बुता नइ चलत हे बेटा, ते जा, बने अक्कल लगा के खाबे कमाबे, अउ अवइया फागुन तिहार बा, ये माँ अउ बाबूजी के सुरता ला करत ते आ जाबे कृष्णा। बाबूजी, ते माँ के ख्याल ल रखे रबे, मैं अवइया होली तिहार बा शहर ले गांव घर आ जाहूँ बाबूजी। गंवई गांव के रवैया, सागर डगर के जवैया हीरा, मया ले जरे मोर गाँव, मयारू बेटा, ले जरे मोर गाँव के। गंवई गाँव के रवैया, सागर डगर के जवैया बेटा, मया ले जरे मोर गाँव, मया ले जरे मोर गाँव, मयारू हीरा, मया ले जरे मोर गाँव, मयारू बेटा, मया ले जरे मोर गाँव के। डोकरी। का होगे कृष्णा के बाबू? लइका परदेस चल दिस, घर ओकर बिगर कतिक सुन्ना सुन्ना लगत हे कृष्णा के माँ। सुन्ना होगे कृष्णा के बाबू। थोड़ा बहुत खाना पीना होही ते दे ना। हाँ। मैं बगीचा तीन गजब दिन होगे देखे नइ हँव। सुनत हो कृष्णा के बाबू? हाँ। बगीचा डहन जाव सियान, मैं भात अउ साग ला ताते तात बगीचा डहन धर के लावत हँव या। ठीक हे कृष्णा के माँ। जल्दी जाव या। तेरे कहाँ का डोकरा, हम कौन मालूम है तेरे को? हाँ? मैं ठाकुर सतवंत सिंह का सेक्रेटरी हूँ, सेक्रेटरी। हाँ, हाँ, हाँ। मेरा नाम है हैं? गड़बड़ सिंह। हाँ, हाँ। और मैं उसका मुंशी। मेरा नाम है मेरा नाम है हड़बड़ सिंह। हाँ, इसका नाम है गड़बड़ सिंह। अब इसका नाम है हड़बड़ सिंह, तो ये अपना नाम है दौलत सिंह। अबे डोकरा करथे टिंगे टिंग। तेरे कहाँ का डोकरा? तेरे कहीं का, मेरे कहीं का। जब हम गलियों में चलते हैं मुंशी, हाँ, हाँ। अच्छों अच्छों का पागी बोचक जाता है। अरे डोकरा किचिर किचिर कर रहा है। तेरे कहाँ का डोकरा? तेरे कहीं का, मेरे कहीं का। अरे यार मुंशी। जी, जी। हमारे लिए कुछ व्यवस्था है क्या? व्यवस्था? हाँ, हाँ, हाँ। व्यवस्था? क्या चीज का व्यवस्था? अरे बैठने के लिए यार। बैठने के लिए? हाँ। क्या गधा लाऊं? ए, गधे के बच्चे। अरे कुर्सी यार। कुर्सी? हाँ। कुर्सी, कुर्सी, कुर्सी। कुर्सी तो नहीं है। तो क्या है? गोरसी चलेगा, गोरसी? कहाँ है कुर्सी मेरा, कहाँ है कुर्सी? वहाँ है कुर्सी तेरा, वहाँ है कुर्सी। आंधरा रोगहा रे। चेचका बोप का, मेरे कुर्सी में आके कुकले बैठ गए आंधरा। अरे यार मुंशी। जी, जी। वो तरिया खाले में हमारा ठाकुर का वो 15 एकड़ खेत था ना। अरे हाँ, हाँ, हाँ। अरे उसका क्या हुआ यार? अरे यार, उसको तो मैं बेच के खा डाला। ए! अगर तू बेच के खा डाला तो हमारा ठाकुर का क्या होगा? भीख मांगेगा। वाह। नहीं, नहीं, मैं तो मजाक कर रहा था। मैं तो अपने ठाकुर साहब के नाम में किया हूँ। दिखाओ, दिखाओ, दिखाओ। ये देख। आओ यार, एकदम बड़े बड़े भैंसा जुहा असन लिखा है। लेकिन यार मुंशी, जी, जी। यहाँ आके हिसाब किताब करते करते दिमाग एंते तेंते हो जाता है। सब चदर कदर हो जाता है। तेरे को कुछ गीत वगैरह आता है? गीत? हाँ, हाँ, हाँ। अरे क्या क्या गीत नहीं आता मेरे को। तब उगला कौन कौन सा गीत आता है? क्या हिंदू? ए, ये क्या हिंदू है बे? ए, हिंदी, हिंदी। हाँ, वैसने। क्या छत्तीसगढ़ी? क्या पैंती तेलीन का? अरे वोला छत्तीसगढ़ी कथे। तो कैसन वाले सुनाओं? हाँ, हिंदी वाला सुनाओ। हिंदी वाले? हाँ, हाँ, हाँ। आवारा हवा का। वाह, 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 क्या बात है। अब क्या आवाज है। साला मेरे गाना में डिस्टर्ब करता है। ला रे, ला रे, उसको बाथरूम में डाल। वही उबुक चुबुक होगा का? चले, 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 सुना रे, सुना रे। आवारा हवा का झोंकाथों, आ निकलत हे पल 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 पल। रहा बोप का। इसको मैं अच्छा गाता होगा बोलता हूँ, क्या बोलता है? आवारा हवा का मैं झोंकाथों। अब मैं तो तुम्हार मारे पोंकाथों। साला एक कनी पोंका। वो कल ले ज्यादा समोसा में मसाला डालता है का? वहीं डालूंगा साले बाथरूम में, वहीं पोकते रहना, पोकरा नहीं। आटिया, आटिया के का। चल, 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 दूसरा वाले सुना रे। दूसरा वाले। आई हो। रेंगा ले, रेंगा ले। पिंटू के मम्मी। हाँ। अबे लड़ंगा डोकरा हा, ओकर पापा हरे। ये काबर बीच बीच में झोझा झपात होही कथों। चल रे, चल रे, चल रे, सुना रे। इहाँ के रहवइया नोहे। नोहे, नोहे, नोहे। अब्बड़ दुरिहा ओकर गाँव या। या, या। पास में बुला के दयालु हो दिस हे 10 के नोट। अतिक जड़। अतिक लंबा के। नहीं, अतिक लंबा के। अउ पोकरा मंडल ओकर नाव या। कइसे डोकरा, ओतिक जाना त टिंग, टिंग, टिंग करत रहे। अब थोथना ओरमी सब। चल रे, चल रे, चल रे, सुना रे। का किसे? हाँ, हाँ। आए ला मुंशी बइठे ला कुर्सिया। वाह, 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 वाह। देख रे, देख रे, बठवा ल मिर्गी आथे का रे? कच्चा गोबर ला सुंघा। चल रे, चल रे, चल रे, सुना रे, सुना रे। आए ला मुंशी बइठे ला कुर्सिया। आए ला कुर्सी बइठे ला मुंशिया। अबे, क्या बोलते तू? ए, क्या मैं बोलूं? सुन। सुना? जाबो का बखरी डहन? बखरी डहन जा का करबो? अरे बखरी डहन जाएंगे, सेमी टोरेंगे, रांधेंगे, खाएंगे और क्या? अभी पीजे नहीं है, पोचवा है का, थोथना ल टोरबे? हर सवाल। अरे यार मुंशी। जी, जी। ऐसे में तो मजा नहीं आ रहा है। फिर क्या करें? एक आध संगीता बुलाएंगे क्या? ये संगीता कौन है जी? अरे नचइया टुरी यार। अरे बुलाओ, बुलाओ, बुलाओ। बुलाओ। हाँ, हाँ। अल्ले संगीता। मैं तो नो हों रे। ए टूरी गोठ ला सुनिस, ए टूरा के दिल धक, धक, धक करथे। मैं दूनों झन के गोठ ला सुनथों, ते मोर हा साफ, साफ, साफ। ओ गोरी। क्या है? हाय, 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 हाय। क्या हुआ? अरे जलेबी में मजा नहीं है। हाँ। रसगुल्ला बना के खा ले। ऐसी। अरे एकर पाछू कहाँ पड़े हस? हाँ। खबले जोड़ी मोला बना ले। वाह रे 1.5 इंची। अरे ओ संगीता। क्या है? अरे हम तुम्हारे यादों में कितने दिन काटे। ऐसी। भगवान की कसम, हाँ। ये दोनों झन के थोथना ला वो खसवाहा कुकुर चाटे। तोरे नी चाट डारतिस डोकरा। अरे ओ संगीता। क्या है? अरे कुछ तो सुना मेरी जान। अरे क्या सुना मेरी जान? अरे कुछ तो सुना मेरी जान। घगरिया लचके रे, बाबू जरा बच के रे, थोड़ा जैसे भड़के रे, दिल मेरा धड़के रे। गाय खतम होगे गा। ये दे, ये दे। अरे एकर कोई नहीं हे गा? हाँ, हाँ। आओ गाँव वाले मन आओ। आओ माई पिला आओ। एला माटी देबो। माटी नहीं देबो। हाँ। तेला भूंजबो। दिल मेरा धड़के रे, शोला जैसे भड़के रे। कमरिया लचके रे, बाबू जरा बच के रे, कमरिया धड़के रे, दिल मेरा धड़के रे, कमरिया लचके रे, बाबू जरा बच के रे, कमरिया धड़के रे, दिल मेरा धड़के रे। आई कगा तो वो दिलरुबा, ये ना दिलों पर सुरिया चला। दीवानों को यूं ही नजारा, ये ना दिलों पर सुरिया चला। बाबू जरा बच के।